सरना समाज सेवी धर्म अगुवा दादा गारिन और मंच संचालक दादा सुखराम उराँवसिन एन बहुत धन्यवाद चिएन, एंगा गे मौका चिच्चस इन्ना धर्म की कत्थन तेंगा गे और एंग्है स्थिति एकासे बिच्चा और ई अड्डन एरर की इन्ना खंजल को निंदा लगी। तो निमन तेंगा लगी रे इन्ना दवले जियन भोग के इन्ना नम्है समाज एका लेखे पीछे रई अदिन नमा गे सोचना और चिंता मंथन नन्ना की जरूरत रई। तो होरमारिन जमे जमा जय धर्मेस। इन्ना एंगा गे सरना समाज ती ईसाई समाज नू एन्देरगे काना मंजा और फिर से वापस एन्देरगे बरना मंजा, यानी कि ई मन्ने की पूजा नू, ई मन्ने नू एन्दरा ख़क्खरई पूजा नने होले, एन्दरा हूँ मा ख़क्खरई। लेकिन भी इन्ना एन्देरगे बरना मंजा, अदिन निम्है मझी नू तेंगा लगी रे। तो इन्ना नम्है रीति रिवाज और संस्कृति एकासे इन्ना बचबार की केरका रअनर, इन्ना नमा हुरमिन मोधरा लगदत और हुरमी नुखरा चा लगी। तो अक्कुन करम बिच्चा, अक्कुन करम गे, करम डौडा कमना चिअनर और करम बीती। तो पहिले ता आलर करम बीता लगिया होले, कनिया बेटा गे काला लगिया। तो अन्ने अन्ने नमा तो लेके तोर माय के तोर जमीन में दफना, तोर जमीन में दफना, और तोय और नहीं तो जे कहेला सेकर अंगना में लेके तो फेंक दे। तब आ बीच नू बाचस बाबस और विचार नंजस, तब होरमर विचार नंजर अदी गही बाद नू एम्है जमीन नू मोचा की बटगी नू अदी गही अंतिम संस्कार मंजा। अदी गही बाद नू एम्बस बाचस, जब हम भूखल पियासल रही और हमर इतना सुंदर समाज के हम सरना धर्म के छोड़ के आज मिशन धर्म में आली, तो आज तोहिन हमके साथ नहीं देबा, तो हम कहाँ जाब? बार की बाचस, और ख़ोख़ा नू फिर एम वापस नहीं करब ऐसे ही धर्म के, हमर जैसन भी है सरना धर्म है, हम सरना धर्म में ही वापस जाब हम, बार की कुँड़ुख़ मंजर, और अदी गही बाद नू फिर इज्जु संसार मंजर, फिर संसार नन्ते फिर 12 साल इन्हें मंजा, तब 12 साल नू एंगन चाला आयो धरचा। चाला आयो एन्देरगे होरमर गही जिया जिया नू संसरी और एन्देरगे असवारी मन्ना। इन्ना अगर असवारी मल मनोर और होरमर गही जिया नू मल संसरो, तो आयो गही कत्थन नाम बल्लो, नाम तो अंधा मनवा हिकदत। नमा गे आवाज एकासे ख़क्खरो, तो आ तंग्है विचारन तेंगा गे आयो इन्ना असवारी ची। एका लेखे इन्ना बेलंगी पद्दा नू मना लगी रई, अन्नेम एंग्है कचमची पद्दा नू मना लगिया, एंग्है नैहर पद्दा नू। आब जोन 12 साल भी रहचा, तब एन्ने भोंगा भोंगा चाला का लगता, तो बाहर रह का, आज फलना कर बेटी पगला गेला। भाई भाई के सरना जात है, जवान होई गेला से ले नाचत है। तो इदिन नमा गे समझना गे जरूरत रई। आखिर नमा खेओत तो नम्है आ कुंडी नू नम्है अंतिम संस्कार मनो। तो नमा दू भाग एन्देरगे मंदत। इन्ना एरा मुक्कर गे चाला गुना मल्ला बार की बार लक्कर रअदत। नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता आलर। तो एन एका बाबस बाबस या तो भाई बअनर, आर ती एन बआ चाहतन, का इन्ना बेंजा मनी, तो आयो एन्देरगे झरा लगी, आयो झरा लगी, तब नेग मनी, इन्ना ई आयो, इन्ना नेग ननी, तब बेंजा गही नेग मनी, तो इन्ना आयो एन्देरगे पूछ नन्दत, नमा एकसन कालोत कुँड़ुख़र, एकसन कालोत नमा अपन धरम करम अम्बा की। तो नमा गे होश नन्ना गे जरूरत रई, इन्ना नम्है इतना सुंदर धरम रई, इन्ना चाला टोंका रहते हुए नम्है साइड नू झंडा निचला दुख की बात रई। तो एन बिलंगी पद्दा ता बाबा गर ती, एन दादा गर ती बिनती नन्दन, एन गलती मंजा तो माफी नेदन, लेकिन इन्ना अपन अड्डा नू झंडा जोर, होरमा बिलंगी पद्दा ता आयो बाबा भाई बहिन छोटे छोटे ख़द्दर, इन्ना एकजुट मनर की दव ले धरम करम नना, निमन ती एन बिनती नन्दन, इन्ना ऐसे भी नम्है समाज का खंड नू इन्ना खंड खंड भाग भाग मना लगी रई और खटरा लगी रई और नमा एकसन कादत, इन्द्रिम चीज मनी तो नमा हक बेद्दत, इन्ना नमा गे हक और अधिकार इन्द्रिम मल ख़क्खरई, नमा गे ई चलते हक और अधिकार मल ख़क्खरई, का नम्है धरम एकासे खतरकी रई, और नम्है एकजुटता मल्ला से ले नमा गे एकसन हूँ इन्द्रिम भी मांग नन्दत तो नमा गे अधिकार मल ख़क्खरई, और परेशानी मनी, तो नमा गे सोचना की जरूरत रई, इन्ना नमा गे होरमा चिंतन नन्ना की, मंथन नन्ना की जरूरत रई, इन्ना डंडी पाड़कन, इन्ना चाला टोंका नू दुब्बा घास जनमय, इन्ना नम्है चाला नू एरा एकासे दुब्बा घास रई, नमा चाला सेवा एकासे ननोत, नम्है धरम सेवा एकासे ननोत, इन्ना एरा नम्है समाज और नम्है धरम एन्दा खतरकी रई, इन्ना आपन मनर के भी इन्ना आपन समाज और आपन धर्मन बलदत नमा, इन्ना चेरो ता कत्था हिके, भंडरा तरा केरका रहचकम, और ओन्टा पद्दन ता बाबस आस पहान रहचस, और आस बआलदस कि मइय्याँ हमर गोड़ ता मुरुख बथेला, से काले बथेला, कुछो कुछो कारण होई, से ले बथेला, दवाई सेट नहीं होवत है। तो बता दो, तो आ बीच नू एन चाला आयो गने सवाल जवाब नंजकन कि तेंगा आयो, एन्देर दुख हिके, और एन्देर गे मा भोंगा लगी, आ बीच चाला आयो गने सवाल और जवाब चिच्चा, बेटी ईस हिकदस तो नायकस, लेकिन ईस एड़पा नू पूजा पाठ मल मनी, और चाला, यानी चाला आयो की सेवा, इन्ना ख़द्दी अउला उन्दुल भर अरगनर, और मुक्कर के अरगना मल्ला बअर की सेवा मल नन्नर, जैसन नियम रहचा, अन्ने नमा गे नन्ना रई। इन्ना आयो बाबा, मान ली एन 2010 ती इज्जु बाल। इन्ना आयो गर, इन्ना बरखा गे अड्डा नू, हनी कमड़ा गे, बरखा गे अड्डा नू कमड़ा नेचका ता। ने हूँ मा नेचका ता। तो नम्है रीति रिवाज नमा मोधरा। नमा गे कमड़ा मा चलरो जिनगी भर। नमन बरखा दिन नेना रई। इन्ना करम नू डंडी पाड़ना। हरदी पिसाय गे माता रानी गे हरदी पिसाय, माता रानी गे हरदी दमागते आवे हो, हरदी दमागते आ। इन्ना हरदी ही डंडी भी रई, इन्ना आ बरखन, आ पिछड़िन इन्ना नोड़ा की आतार की फायदा लगियर, और अदिन गिलास तुरु हरदी अम्म गने चिन्हा नना लगियर, और आ बरखन बरात का लगियर, लोहवा का लगियर। तो अदिन इन्ना नमा मोधरा लगदत। अदिन नमा गे मन्ना, मुड़ना, इन्ना जैसन नम्है पुरखर की रीति और रिवाज रई अदिन नमा ननोत। बेंजा पाही नू इन्ना कचकच मनी बअर की, इन्ना डाली पैसा मैसरी नहीं। एके में सबके जुड़ के पैसे दे दो, केचर केचर होवेला। तो केचर केचर होवेला, सेकर चलते हमिन अपन रीति रिवाज के भुलाए जाते। तो माय बाप भाई मन से हम कहे चाहिला कि आइज ऊ डाली पैसा के और ऊ मैसरी के और बरखा के ना भुलावा। जैसन रीति रिवाज है, वैसन हमिन के करे है। तो आइज जोन बाबा मने सरना नहीं चाहे तबे ना, ओहू मन से हम विनती करीला, उनके हम विरोध नहीं करीला, ऊ मन से हम विनती करीला, अब माफी मांगीला कि आइज एकजुट होवा और बढ़िया से आइज एक स्थान में आइज हमिन सेवा पूजा करब, सरना के आइज नहीं भुलावा, आइज सच्चाई दिखाए ले, विश्वास दिखाए ले, घर घर में आवत है सरना माय। आइज हमर घर में भी सरना झंडा लग, हमर घर में कितना दुख और तकलीफ से हम परेशान रही, हमर आदमी ड्यूटी करत रहे और बीमार से काटत रहे, कितनों के दवाई करवात रही, कभी उकर बीमारी ठीके नहीं होवत रहे, कितनो परेशान, बहुत परेशान रही। उकर चार बार ऑपरेशन होला, लेकिन भी उकर सक्सेस नहीं होला। श्रीनगर में ऑपरेशन होला, हुआं भी सक्सेस नहीं होला। असम में होला ऑपरेशन, हुआं भी सक्सेस नहीं होला। रांची में दू बार करवाली, तेकरो में सक्सेस नहीं होला। तो आइज हम इनकर घर में दुख और तकलीफ देखला और सरना माय चाला झंडा के रूप में हमर घर में आलो, हमर घर में आलो और सपना देवे लगलो। हम तो अंधा मनवा है कि हम नहीं जानत कि हमर घर में झंडा आलो। सपना देवे लगलो कि बेटी, निंग्है पनियन बरचकी रहे, नीन एंगन सेवा ननय, और निंग्है दुख तकलीफ के पन भैया धोबी भोंगो, और निंग्है आलासिन इन्ना नीन दव ननय, बार की बार हमरा चाला आयो, और आद जब सवाल जवाब, अगर एंग्है जिया नू मा संसरका, और ई असवारी मा मंजका होले चाला आयो गे कत्थन बल्लोन पहें, कि चाला आयो एन्देर गे बरचा, और एन्देर बार की अदिन एन बल्लोन पहें, लेकिन चाला आयो इन्ना आवाज चिच्चा, और सवाल चिच्चा एंगा गे, कि नीन सेवा पूजा ननय बेटी, निंगा गे एन बहुत इन्ना आशीर्वाद चिआ गे बरचन। आ बीच नू इन्ना एंग्है आलासिन बचवाना रहचा। से ले आ बीच नू चाला झंडा एरा गे ओन्टा आयो बरचा और आदिम तिंगिया कि ई बीमारी की बेटी टाटा नू दवाई चिअना है। और एन गाड़ी बुक ननर की एंग्है आलासिन होअर की केरन बेगते बेगते बेड़ाते और कोहा कोहा हॉस्पिटल नू ऑपरेशन नन्ताचन। लेकिन एंग्है आलस कोड़े मा मंजा। और आ हॉस्पिटल में आ क्लिनिक एरा के एंग्है लगल कि एंग्है आलस मा बेस मनो। लेकिन इन्ना चाला आयो भी देख ही के, आ के झोंटा का लेके डॉक्टरस इन्ना दव नंजा। तो चाला झंडा एन्देर गे बरचा, एंग्है आलासिन दव नना गे। और चाला झंडा मा बरचका तो आ आयो मा बरो पहें। एका आयो तिंगिया डॉक्टरस के ड्रेस। तो चाला झंडा बरचा, तो चाला झंडा एरा गे बरचा आयो। और आद तिंगिया का टाटा नू इदी भी बढ़िया दवाई चिई। और अइय्यम एंग्है आलस दव मंजा। तो इन्ना विश्वास नन्ना की जरूरत रई। इन्ना आद का बिच्चा केरा, लेकिन एंग्है एड़पा नू एन्दा आलय झंडा एरा गे रूप नू बरचय, औंदा आलय ही मन्नत पूरा मंजा। एन निंग्है गुसन प्रूफ भी नना ओंगेन। औंदा सच्चाई रई। एन लिखित चिआ ओंगेन का एन्दा आलय ही चाला आयो ही आशीर्वाद तुरु इन्ना पूरा मंजा की मांग, माना। नहीं खतम हुई बात, तो एतने बोल के हम और भी ददा मन है, तो आर गे बेड़ा चिआ लगेन, इन्ना एंगा गे दू कत्था तेंगा गे बेड़ा चिच्चस, मंच संचालन ददासिन बहुत धन्यवाद चिएन, और बिलंगी पद्दा ता आयो बाबा भाई बहिन, इन्ना दू भाग नू बंटा मा मनोर, इन्ना दव लेकन होरमत मिलरोत जुलरोत, और नमा चाला आयो गही सेवा ननोत, जब तक नमा ओन जुट मा मनोत और चाला आयो गही इन्ना खेड्डे नू मान बरओत, तो अवंदा गूटी नमा चाला आयो गही मेहमान बनबो। तो इन्ना बार की जय धर्मेस, होरमारिन जमे जमा जय धर्मेस।